गांव बिठवापुर। आज गांव में तूफान आयल काहे कि सुगनी के सासू जी शहर से अचानक धड़धड़ाते घर में घुस गईली। सुगनी ई घरवात कबाड़ बना देलू। मुनीलाल तोहरा चलते दुबला हो गई। का आईली माए देखे कि झगड़ा करे। दूगो काम हमार, एक तो तोहरा सिखावल, दूसरा मुनीलाल के बचावल। हमरा त लगे माई बेटी इनके कुश्ती शुरू होके वाला बा। मुनीलाल सुगनी सासू जी के बीच फंस गईल बाड़े। छुन्नीलाल आ टुन्नीलाल देखत रहेलन। ए मुनीलाल, ई झगड़ा से बचे के दो उपाय बा। घर छोड़े या बोलना छोड़े। बोलना छोड़ब तो सुगनी बोले चुप काहे बाड़, बोलब तो सासू जी बोले बहुत बोलता। सुगनी भात बना रहल बिया। सासू जी छकते ही बोल दिहल, नमक कहाँ बाहरे। सुगनी रुआ जीभ पर चेक करी। हमरा जमाने में मेहरारू ससुराल में पैर रखता पहले चूल्हा छुवेली। हमरा जमाने में चूल्हा से पहले मर्द छुवेला प्यार से। हे भगवान, ई दोनों के बीच हमरा उम्र घट रही। शाम में तीनों पड़ोसी आए सलाह देवे। मुनीलाल सासू जी के खुश कर दे। सुगनी के मनवा ले। अचानक सुगनिया सासू जी दोनों एकदम चुप। मुनीलाल डर गए। ये दोनों एकजुट काहे हो गई बाड़ी। हाथ में बेलन लेके बोली, रुवा माई कहतारी मुनीलाल अब से रोज नहाई। हम कहनी लौकी भी रुआ धोके के ले आओ। सास जोड़ दी हल आ खाना में मदद भी करब। अबे मुनीलाल गईल, ई घर में अब रुआ हस्बैंड न के हेल्पर बन गई। रात में तीनों सासू जी सुगनी मुनीलाल यही बात पर एकमत हो गए कि अगले हफ्ते पूरा गांव में पिकनिक हुई। बाकी कौन आयोजन करे। सासू जी बोले हम ना। मुनीलाल तब कहत बा, जीवन में सासू जी सुगनी और पड़ोसी ई तीन गो देवी से जूझ सके वाला मर्द ए दुनिया में ना।